डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। सूरों पुरों री सोवन कड़ी में आज आपने सुणाऊं कच्छ रे भड़ जोधार भीमजी जाड़ेजा री गौरव गाथा। तो राम जी थाने राजी राखे। राजा जदु री 45वीं पीढ़ी में योगेश्वर भगवान श्री कृष्ण जी हुआ और कृष्ण जी सूं 80 पीढ़ी पछे महाबलकारी सूरमो जादम जाम नरपत हुओ, जको गजनी पातशाह रो भर्योड़े दरबार में माथो वाढ गजनी री गादी माथे बैठ्यो हो। जद कुळ में जाम नरपत रो नांव घणो सतोलो है, जिण तुर्कों सूं आपरे मरटधारी माइतों री गादी खोस अफगान में आपरो राज थाप्यो। जाम नरपत री पीढ़ी में एक सपूत हुआ जाड़ाजी, जिणसूं जदुवंशियों री सात शाखों में सूं एक शाख चाली जाड़ेजा। वंशवेलिया रावजी भगवान सिंह जी मुरड़ा राजसमंद राजस्थान मुजब जदुवंश री सात शाख इण तरह भाखीजे के जादम, भाटी, जाड़ेजा, चूड़ासमा, सरवरिया, शहराव और राणेराव। जदुवंश रे मोय जाड़ेजा कच्छ रा जागीरदार मानीजे और पाकिस्तान रे मोय पण जाड़ेजा रो पीढ़ियों सूं सांगोपांग ठरको कायम रह्यो है। कच्छ और सोरठ री बोलचाल में ठाकुर, जागीरदार के पछे गादीपति ने जाम कह्या करे। इण कुंदन कुळ में जाम पदवी पीढ़ियों सूं चालती आय रही है। जाम जाड़ाजी री वार विक्रम संवत 1182 सूं 1203 लग मानीजे। जाड़ेजा शाख में जाम लाखाजी, जाम रायधनजी, जाम देदाजी कंथकोट, जाम गजणजी जामनगर, जाम ओठाजी कच्छ लाखियार बीरा, जाम गोहाजी, भारमलजी आद आद। भारमलजी रे दो कुंवर हुआ, होथीजी और मेरामणजी, जिनों वंशज दरेड़ गांव भावनगर में रेवे। होथीजी रे सूरो पूरो सपूत कुंवर हुओ भीमजी, जिणरी शौर्य गाथा आज मैं आपने सुणाय रह्यो हूँ। लोक कथाओं में बातड़ी विक्रम संवत 1705 री बतावे। उण बगत जाम भीमजी कच्छ गुजरात रजवाड़ा री बड़ी जागीर में राज करता हा। आपरो नानाणो अमरकोट हो। उण बगत सराई धाड़ातियों रो घणो आतंक हो, जको दिन दहाड़े सिंध, मारवाड़ और गुजरात रे सीमाड़ों में जोरा मर्दी सूं घुस मार काट मचाए गांव सूं माल मवेशी उचकाए ले जाता। रांगड़ भीमजी रे नांव सूं सराई चोरटा थर थर धूजता, पण लुक छुप कठई धड़ा पाड़ गौ माता ने घोड़ों आगळ हाँक ले जाता। सराइयों ने सबक सिखावण सारू जाड़ेजो भीमजी फौज वास्ते घोड़ा चढ़ जैसलमेर री दिस रवानो हुयो है। सिंध और मारवाड़ री तंबावरणी बेलू रेत री थळियां पार कर और भीमजी मारवाड़ रे आथमणे छोर माथे आयोड़े बरण परमारों रे कजलोर गांव पूगो और गांव बारे आयोड़े एक साठी के कुआ माथे आए पागड़ो छांट्यो है। जेठ वैशाख री अंगारा बरसाती आंधियों और लू रे सरलकों बिचाले गांव रे एकाएक तळा माथे मेळो मंडियोड़ो। पाकेट ऊंटों री दो जेटों 60 पुरुष ऊंडे कुए सूं पताळ रो पाणी खोंचे और बारे लावे। पांच घड़ों रो कोस कुए री मुंडेर सूं पाखळी माथे थमावतो थको गोही ऊंची आवाज में हलकारो करे, पछा, दे पछा, अर कढ खीली। अर खीलियो ज्यों ही खीली काढे, खड़ाड़ाट करतो पाणी पाट अर कोठा सूं वे अर खेळी में आवे। पणियारियों रो झूलरो ऊपरले होदिये सूं घड़ा भरे। भीमजी जाड़ेजो आपरे घोड़ा री लगाम बड़ी कर पाणी पिलावण लाग्यो। गर्मी सूं बेहाल भीमजी रे घोड़े पेट भर पाणी पी अर फर्राटो कीधो तो छांटा पणियारियों री मटकियों माथे जाय पड़ गया। पणियारियों रे मोय सूं बरण परमार ठाकुर री एक 18 वर्ष री कुंवारी कन्या रीस में धोमचाळ वे गई अर भीमजी रे घोड़े रे कोंबड़ी मारती थकी बोली, डिठो तना अनमी घोड़सवार ने, तांजो घोड़ो असांजी मटकियां बिटाळे तो देखे को तो, अंखे के बटाणे। एड़ी पछे काल गायों री वार चढ़ीगी अर सिरायां सूं मुकाबलो करी की अळगो लेतो जो घोड़ो असीं घड़ा भरां थी। परमारों री कंवारी कन्या रा तीखा शब्द बाण भड़ जोधार भीमजी जाड़ेजे रे काळजे में सूलों रे ज्यूं सालण लाग्या। कैवत है के मोसो अर मैणो मिनख मरावे। भीमजी विचार कीधो के इण गिनायत कन्या रा बड़का बोल हर हाल में पूरा करणा, पण एड़ो मौको कद आवे जद सराई धड़ायती इण गांव री गायां हाके अर हूँ बार चढ़ूं। वा सा, अणजाण राजपूत बाळां रा उकळता आखर आपरे अंतस में दबाय मरटधारी मड़द भीमजी जाड़ेजो कजलोर गांव रे सीमाड़े में गूढ़े दरखतों री छांव में घोड़ो बांध सतरजी बिछाय अर सोय गयो। घड़ी भर में दिन आथम्यो, भीमजी उठ्यो। भीमजी बादले सूं लोटो भर हथोपाई कर संझ्या सारी अर घोड़ा रे पावरे सूं भातो निकाळ ब्याळू कर मखमली धूड़ माथे सोय गयो, पण नींद नैणां सूं कोसां दूर। दाड़ खटूके काकरो, रजी खटूके नैण, गयो खटूके बालमो, बोल्या खटूके बैण। वा सा, आधी रो डंको लाग्यो अर भीमजी सूता सूता पासाड़ा फोरे। किरत्यां माथे सूं ढळ गई अर सूरवीर भीमजी रे हिवड़ा में एक बराळ उठी। मने इत्तो कांई नाजोगो राजपूत देख्यो, जिणसूं उण रजपूताणी तळे तैण रे भरपूर मेळा में म्हारो पाणी उतार दीधो। मूं नी लड़ सकूं कांई? मूं गौ माता री बार नी चढ़ सकूं कांई? म्हारी रजपूती ने इण कन्या कीकर चुनौती दे दीधी? हे जोगेश्वर भगवान कृष्ण, एड़ो मौको दे जिणसूं मूं मैणो पूरो कर सकूं। जद तांई गऊ री बार चढ़ रणखेत में रिठक नी मचाऊं, तद तांई अन्न पाणी री आखड़ी। छेवट उण नादान छतरी बाळा मने एड़ो मैणो दीधो तो दीधो ईज क्यों? केवे है के सूरों पूरों री आखड़ी तो सांवळियो निभावे। ढळती रात री नीरवता ने चीरती थकी कजलोर गांव रे चौहटा में धड़ायती नगाड़े री घोर भीमजी जाड़ेजा रे कानां रे पड़दां सूं जाय टकराई अर जादम जोधार भैचड़ाक करतो ऊभो वे गयो। सराई लुटारों री कर्कश बोली गूंजण लागी, मारो, काटो, गायां ने घोड़ां आगळ हांको। असुराणी आवाज सुण भीमजी समझ गयो के भगवान उणरी अरदास सुण ली है। इतेक में कूका रोळे रे सागे डाके रो त्रवाळू ढोल घुरीज्यो अर भीमजी री भुजावां फड़कण लागी। बंकड़ी मूछां ओंटा खावण लागी। आंख्यां रे मांय राता डोरा आय गया अर भुरजाळो भीम जाड़ेजो हुंकार भर हुओ घोड़े सवार। संजोग सूं उण दिन कजलोर रा घणकरा बरण सरदार एक बारात में गयोड़ा हा, जिणसूं धाड़ातियों ने सांवठो मौको मिल गयो। सराइयों रो कटक गायों ने घोड़ों आगळ हांक गांव सूं छेटी वे गयो। अध कोस रे आंतरे माथे जाय वीर भीमजी तुर्कों ने बकारिया, खबरदार काफिरों, गायां छोड़ दो, नीतर किणी ने जीवतो नी छोड़ूंला। अर शफ, धाड़ातियों रे मुखिया रो माथो चार एक पौंडा अळगो जातो पड़्यो। सराइयों रे कटक में भगदड़ मच गई। भीमजी सगळी गायां छुड़ाय गांव री दिश टोळ दीधी अर अबे सराइयों रो सूड़ करणो शुरू कीधो। जंगी जादम जय भवानी रे जयकारों सागे गोहंताओं रे माथे यूं टूट पड़्यो ज्यूं पंखेरुओं रे झुंड माथे बाज अर मृगलां माथे सिंह। लोथों रा ढिगला लाग गया, अरी मुंडों सूं रणखेत पट गयो। भीमजी रो भयंकर रौद्र रूप देख छेवट सराई धड़ायती मैदान छोड़ भाग गया। सूरो पूरो भीमजी घायल वे गयो, रणभोम में अचेत वे पड़ गयो अर कने ऊभो समरांगण साथी नवलखो नैवणां सूं नीर बहावण लाग्यो। सगळी गायां कजलोर पूगी, इतेक में बरणा सरदारों री बरात पण पाछी आय गई। गांव रा सगळा लोग भेळा हुआ अर गायों रे खेड़े जुद्ध भोम पूगा अर घायल वीर भीमजी ने उठाय गांव लाया अर पाटा चौपड़ कर कीं दिनों में चंगा भला कर दीधा। मोसो देवण वाळी परमार कन्या जद भीमजी जाड़ेजा ने देख्यो तो उणने ओळख लीधो अर आपरे घरवाळों ने हकीकत बताई के इण राजपूत ने कुए माथे वणीज मेणो दीदो हो। परमार कन्या भीमजी रो सूरापणो देख घणी मोहित हुई अर आपरे पिताजी ने कह्यो के परणीजूं तो सूरवीर इण सूं परणीजूं, नी तो अकन कुंवारी रेऊंली। परमारों आपरी कुमरी रो नारेळ भीमजी रे मनवार कीधो, जिणने भीमजी जाड़ेजा लिलाड़ रे लगाय अंगीकार कीधो अर ब्याव री होमळ भर दीधी। पण एक शर्त राखी के बो परणीजे पाछो आपरे देश कच्छ जावेला, अठे नी रेवेला। तद कजलोर गांव रे ठाकुर कह्यो के दिन उगे सूं आथमे लग जिती जमीन माथे आप घोड़ो फेरोला, उती जमीन आपरी, पण रेवणो अठे पड़ेला। वा सा, बरणाटी रा सगळा सरदार भेळा हुआ अर बातड़ी जम गई। भीमजी आपरे जागीरदारी रियासत बाड़ी सूं गळ बादळ बरात ले आयो अर लाडों कोडों श्रीकार सावा में ब्याव होयो। सरदारों आपरे जंवाई भीमजी ने मुणाबो गांव अर 14 किस्मी दायजे में दीधा। कालांतर में मुणाबाव गांव जोधपुर दरबार वीर भीमजी रे वंशज जाड़ेजों ने जागीरी में तांबा पत्र कर दीधो हो। सूर भीमजी जाड़ेजो संगीत रो जाणकार और शौकीन हो, सो कच्छ सूं फगत एक किस्मी ढोली आपरे सागे लायो। भीमजी ने कच्छी राग घणी प्यासी लागती ही, सो ढोली ने हरमेश आपरे सागे ही राखता हा। जाड़ेजा भीमजी री वार में सराई धाड़ायती शौको खाता, जको सिंध और हिंद में कदेई डाको नी डालता। जाम भीमजी महासपूत, सुज्ञानी, परोपकारी, रैयत हेताळू, गुणों रो गाडो, नेह रो नाडो और जनप्रिय जोधार हो, जिण हरियो भरियो परिवार छोड़ 100 बरस री उमर ले और सुरग री बाट लीधी। भीमजी रे एक बेटो नेज सिंह जाड़ेजो गायों री वार में जूझार हुयो, जिणरो चौतरड़ो मुनाबा बॉर्डर माथे बण्योड़ो है, जठे चैत्र, माघ और भादवा री चांदणी छठ ने सौठो मेळो भरीजे। भीमजी जाड़ेजा रे छह बेटा हुआ, जिणमें चार बेटों रा वंशज मुनाबाव, राणार, रतनौर, समंद का पार, रामसर, खारिया, केसर सिंह का पार, भल्लूरी, नखत्राणा, भुज, दरेड़ गांव, भावनगर, गुजरात आद जगह रेवे है। मुनाबाव में पाक सीमाड़ा रे कने परमार शक्ति श्री मालण देवी रो बिना चोटी वाळो चंवरे वाळो मंदिर है, जको जाड़ेजा और परमार वंश रो खास पूजा स्थल मानीजे। इतिहास रे पौराणों सूं ओझल ओ शौर्य गाथा लोक जीवन में दांत कथा आधारित घणी चावी ठावी है। इणरो इतिहास में कठेई ब्योरो नी मिले। इण लोक कथा में एडवोकेट कल्याण सिंह जी मुनाबाव, शिक्षक सवाई सिंह जी समंतपार और समाजसेवी प्रवीण सिंह जी रामसर म्हारी सांवठी मदद कीधी, वांने घणा रंग है। सूरों पूरों री एड़ी बातों आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो रंग रूड़ो यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।